ए पातर पातर पाने के डंटी पतरी नगिनिया हे आहे। पातर पातर पाने के डंटी पतरी नगिनिया हे आहे। पतरी कौन सुबावा ढारे नैना लो रहे आहे। पतरी कौन सुबावा ढारे नैना लो रहे आहे। किया तोरवा हो सुबावा माई मन परली हे आहे। किया तोरवा हो सुबावा चाची मन परली हे आहे। नाही मोरवा हो प्रभुजी माई मन परली हे आहे। नाही मोरवा हो प्रभुजी चाची मन परली हे आहे। एक जे मन परे छोटा का भैया हे आहे। एक जे मन परे छोटा का भैया हे आहे। आवही के बेरिया प्रभुजी करवा धैले रोवे हे आहे। आवही के बेरिया प्रभुजी करवा धैले रोवे हे आहे। चुप हो खुआ हो सुबावा नैनावा पूछुलो रहे आहे। चुप हो खुआ हो सुबावा नैनावा पूछुलो रहे आहे। भेजब मरुति करवा सरवा के बोलैब हे आहे। भेजब मरुति करवा सरवा के बोलैब हे।